बोल केरला बोल बोल केरला बोल बोल बतौली एक बार के फोनो का जानी कहाँ मैं धोले रही सन। हाँ उठा। हेलो अरे गोड़ लागती रे माई। हाँ हम ठीक बनी, तू ठीक बनी ना? हाँ रे तोनी के मन ना करला हमें लागे फोन करे के। हमारे ने एगो खाली गरज लागल बा तोनी से बतियावे के। तब का तू जब तक ले जिए तई ना तबे तक फोनो करती, मर जीबे ना तो कहियो फोनो ना करब। का हो कनी का अच्छा दीदी बैठी। मैं नहीं अपने बतियाओ तड़ू। हाँ तनी हो घर में कुर्सियां बैठे रुकी लावा तनी। अरे रुक रुक हम बैठिए बैठे। सुनो ना ठीक बारे माई तनी रख तनी तोरा लागे ना सांझ के फोन करम दोनों कोई हो के रहम त संगई बतियावल जाई। ठीक बा रख। का जी दीदी अभी एगो बात कहब त तू विश्वास ही ना करबू कि दीदी जी ऐसे कहत होई हां का। और तोहार ननद नो जाके होनी चोच में चोच लड़ावत रही ना चुप रहनी। अरे हम जाने कि तू ना विश्वास करबू ऐसे कि निमन बात जल्दी विश्वास ना कर लू। जन दड़ कहे तू अपने ननद से इतना प्यार करे लू ना कि ना विश्वास करबू। ऐसा हो ही ना सकेला, समझ गई नी। ऐसा नहीं हो सकेला। हम देखनी हां आज जौन देखनी तौने तो से आके कहत। आजकल कोई अपन ना नहीं खे देख। ठीक बा दूसरा के तो कहे खातिर सबे कोई कह दे। चल ठीक बा हमार काम बा कहल हम कह देनी हां मगर तू समझी हां। हम तो अपन समझते बानी, समझावे के कौन जरूरी लागल बा। हाँ ए सुना हा बेटी हुआ ऐसे उछल मारते माने हम का सुनता नहीं जी काजी भइल हो जी। माने ई सब का भइल बाटे। माने गांव घर के आदमी के शिकायत आई यही कुल करे खातिर हम पढ़ावे लिखावे के तारा के तू कइले रही। का भइल भौजी तो बताओ पहले। माने तोहरे से ज्यादा कोई जान सकेला कि तू का कइले बे, का नहीं कइलू। हां अरे जान ना करे के तोन तो होते बा घर में। अरे पूछ का ला बोल बा प्रतिमा का तो पटक के फोड़ दे में जगह छी अरे ना। का भइल बा तू लोग बोला मारत तो में पहिले। हरारू अल्लाह की समझा जा हम चला नहीं जले। जा ना तोहर तारा चाची का भइल बा हो? पेट के आजीबू का बोल बा बोला तो कहां से मिल गई रहू? कहां से मिल गई रहू? अब ना राव ना नंदोई खोजा तड़न। अब मामू बन जाई कुंवारे में, समझ गई नी। जान ना होके के ताना भोई ई घर में ए आज तक ले भइल नहीं खे। बहन बोल केरला बोल बहन केरला बोल तू कहत रही ना बियाह करे खातिर कर अपने केरला बोल। हां वो करे से ले जाके कौन ना कौन जात ओकर लगे ले जाके बैठावा। केरला बोल भैया वो हमार बोल केरला बोल बोल केरला बोल बोल बतौली एक बार के बोल बोल भैया वो हमार लवर लवर हला अरे तल्ला ये बतौले रही हां तू हमनी का इज्जत डुबावा तड़ी हां तोरा के पढ़ा लिखा के इतना ज्ञान देनी जब बुद्धि में दिमाग में तू ऐसन दिन देखैबी रे तू करे सुषमा अरे बहुत रवा कहत रही हमर बहिन बड़े नीमन हिया ली भोगी रोने भोगम चका गांव के आदमी होगी हां दिमाग खराब होल बाटे मार ले तनी जे गांव के सुनी त का कहि कि मारते बहिनिया के। तू ठीक कहत रहलू ठीक कहत रही के दिन एक दिन कुछ कर भाई कहियो ना तारा घर से बाहर नहीं निकलेगा। ठीक बा ना भौजी ना भौजी रुका इनकर के मुंहइए तो गणासी ले आवे त हमरा के भौजी नहीं कुनो धो के काट दीची न तै कुता ये कुल करब रह गइल बा हो बिटियावा करे के। भौजी हमरा के माफ कर दो हम ऐसन हमार का मत गिरा। ठीक बा जे के अपन भैया के गोड़ लाग हमरा को गोड़ लागे से कोनो फायदा नहीं खे। जाई जगवा से जन न सोचे के तन त कहिए देलू, जन करम ना करे के तन त करिए देलू। अब तो लागत कि पूरा घरवा के तू करबू का नाश करके धरबू। तारा के ना कूचे वाला आदमी नहीं ठीक करतन काटिए देतन त भला ठीक।